प्रदेश में अवइया 3 दिसंबर के होने वाला मतगणना के तैयारी प्रशासनिक स्तर म शुरू हो गे हे। राजधानी रायपुर में सेजबहार स्थित इंजीनियरिंग कॉलेज परिसर में मतगणना के व्यवस्था करे गे हे। यहाँ सबले पहिली 3 दिसंबर के बिहिनिया 7 बजे स्ट्रांग रूम ला पर्यवेक्षक और सभी राजनीतिक दल के एजेंट के मौजूदगी में खोले जाही। एखर बाद एक-एक विधानसभा क्षेत्र बर 14 टेबल के व्यवस्था करे गे हे। संगे संग डाक मतपत्र के गिनती बर दो टेबल के व्यवस्था करे गे हे। हर टेबल में राजपत्रित स्तर के अधिकारी ला पर्यवेक्षक बनाए गे हे। ओखर साथ में गणना सहायक के भी ड्यूटी लगाए गे हे। ये परिसर में बाहर के कोई भी व्यक्ति ला मोबाइल फोन लेके अंदर जाए के अनुमति नहीं रही। केवल पर्यवेक्षक और पीठासीन अधिकारी मन ही मोबाइल फोन ला लेके अंदर जा सकही। बताया गया है कि डाक मतपत्र की गिनती पहिली शुरू करे जाही। ओखर गिनती के हिसाब 8:30 बजे तक पूरा करे के बाद वोटिंग मशीन ला खोल के ओखर गिनती करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।